इनका जाने छोटे छोटे तनी साली रहली सो मौगी के बहिनिया बुझाला ना गुड भैया साली बेचारी रहली सो ओइली से पानी वानी लेके मीठा पानी लेके ओइली सो दिहली सो अब वही जो लगी हमारा बैठ गई सो अब बैठ के लगली से कुल बतियावे एमे के ओमे झूठ सच कुल हम ढेर दिन पर गई रहनी आ कहनी जे फेर जो आवे के बाना तो जितना कुल बांधे के बा बांध लो अब हम जाने जे कुल मिला मिला के अंग्रेजी कुल झूठ सच बतियावे लगनी राघवेंद्र भैया राघवेंद्र कुमार यदुवंशी उर्फ रिंकू भैया की ओर से प्रधान पद के प्रत्याशी बने पूर्व ग्राम सभा से बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा अब बेचारू जानी जे सलिया हमार से गुलबतियावे लगली सो ई बेचारू घर में गोई बने मेरा से बातचीत को के अब जौन भी कोइले हो खास बेचारू ने से मन मरले लौटल बने तो मन मरले लौटल बने भिरगु भैया हमारा के देखत नहीं बे सवा बड़ी खुश बा आ देखो कि सट सट के बतियावत अब ते बेचारू भीतर भीतर गर भाई कुछ कहियो ना सकेले जब तू ही लिया गइल तो कहबो का बेचारू कुछ कहतो नहीं खन बाकी भीतर भीतर गरम बने अब जब सलिया कर देखली सही का के उठ के बेचारी चल गेली सब ई हमर लगिया के आज जब कइले हम कने जे भैया का बात है भैया काहे चेहरा उतरल बा खतर चुप रह लेका गुडू पापा कह बते चुप रह हम खाली फालतू बतियावे लो तू एक दिन हमारा ससुरारी आइलो आ देखत न जे मैं साली तोहरे पलरी आ गइली सो तोहरे से मीठ मीठ बोले लगली सो हम जे 30 दिन आइले ये हमरा के जनबे न करली से जे हम एजे के हई हम कनी जब हमार का दोष बा कहले जे बेया से सुनो अच्छा कहा बतियावत रहल ह काहे तारा से शॉर्ट शॉर्ट के बैठल रहली हसे हम कने का बतियावत रहे भाई जोन सब बतियावला तो हम बतियावत रहे एमे को में कुल हिंदी अंग्रेजी मिला मिला बतियावत रहनी है कहते जे ओहो हम समझ गए अंग्रेजी बतियावत रहला यही से सटर रहली हसे हम कने का भाई तोहरो से सटे लगे से तू अंग्रेजी बोला कहले हमार को अंग्रेजी ना आवेला हम कहते जब मैं अंग्रेजी सीखे का बा जब तब सलिया आई नो आ पूछी कि जीजा खाना वाना ले आई तो कर से पूछ दी हो का बनल बा तो जब कही के जीजा जी का बनाई तो कह दिया जब पूरी तरकारी रोटी सब्जी लिपस्टिक कंप्लीट कुल बनल बा अब ओही में कंप्लीट एगो कह देबो ओ अंग्रेजी शब्द हो जाई आ पूरी तरकारी सब्जी रोटी त कुल हिंदी होइए ह अब जानी जाई बेचारू मन में बैठल बने जब ओने से सलिया आई तो पूरी तरकारी रोटी सब्जी कंप्लीट बन गई बा इहे कहे के बा अब जानी जे संजोग खराब रहे बेचारू के ओने से एगो पागले साली चली आई ओने से एगो पागले साली ढंगले जनबा जो घर में से बहरी आवत दिया हड़हड़ोले आके पूछलस कि जीजा जी है देखिए हमारा बड़ी सुंदर कलाकार हमनी के बैजू चौहान जी हमारा गुरुजी के संगे जोड़ी लगावत रहनी कोरस के कोनो जवाब ना रहल है बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन रही वो जो बजे जब सलिया आई तो कहते कि जीजा जी खाना बन गइल बा चल के खा लेला के काम बा खाना तैयार हो गइल बा तो कहले जे रोटी तरकारी पूरी सब्जी कंप्लीट तैयार हो गइल बा ले ली पैसा सलिया जानी जे बड़ी फेर में पड़ गेल हां दे दी प्लेट का दी हार्डवेयर है देखिए सैनिक हार्डवेयर गौरनिया मोड़ के धरती से खेजूरी से पुरस्कार देनी परम आदरणीय श्री अखिलेश यादव जी भैया दे दी रहा हूँ बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत। हाँ तो गुड्डू के सलिए पर कहा था हाँ देखिए हमारा गुड्डू भैया खातिर मनराखन भैया की ओर से पुरस्कार आई बा तब जानी जाइए मनराखन भैया वह सलिया आई जब कंप्लीट कहल है तो बेचारी सोचे लागल पप्पू भैया कि भाई रोटी सब तरकारी दाल भात कुल बनिए गइल बा ये कंप्लीट का है और बेचारी जानी जो वही जैसे लौट के अब भागी गई जाके माई से पूछती है कि माई रे ये कंप्लीट का है माई कहला चुप रह तोरा ना बुझाई का है वो तो बेचारी ओकर ले सोले रहे कंप्लीट हो का अब वो वजह से जानी जे बाबूजी के न गई बाबूजी डांट के खेत दे जब 2-3 जगह से घूम के चली आई तो वही जे जान जाई जे एगो हजाम भैया के मेहरारू दुआरिया पर बैठल रहली उ देखली जे कबे से परेशान बिया भाई का बात बा तो ओकरा से जब जाके पूछलस कि हो बताओ ना कंप्लीट माने का होला मौगी अब जानते माने भोजपुरिया मेहरारू खिसे यहाँ से तो टेढ़े बोली यहाँ से वो खिसिया के कहली नहीं खोजा ना कंप्लीट माने गधा के थी होला वगैरह अब जानी जे असलियत तो भड़क गइल रे जीजा जी यो खाना का ही ई कहिया से खाए लगनी रो अब कहे के गाय चिकनाइल भाई
दाल रोटी भात सब्जी सब तो खानी यही कंप्लीट कहे से खाए लगे अब भाई जे भाई पाहुन हमें घर के पाहुन हमें अगर ना दिया व्यवस्था तो खिसिया जी अब संजोग से वही बार एगो धोबी भैया के गधा कुंवर रहे कोसाहू काट कूट के ले आके अपन ताल तुल के जवारी मंगरइला तेल में जब ताल दिहल लो तो जानता बने सही मोट रहेला फूल के इतना मोट हो ओकरा में जब खाए के बेरा दवा कंप्लीट बड़ा पसंद है वही के चूसता ना शिव शंकर यादव जी बीडीसी पद के प्रत्याशी बानी गौरनिया के धरती से पुरस्कार देनी अब जानी जाई जे ताल तुल के कोसाहू पानी उनी गइल ओकरा बाद जब खाना आई खाना जब धराए लगल सोजा हम कहनी जे भैया हम शाकाहारी हई हम इकुल ना खाइले गीत गौनई भजन कीर्तन गाइले ऐसे हम ना खाइले इहे खा ले अब हिनका के जानी जे हमरो बखाई नहीं में डाला गइल डाल के दे दिहल गइल अभी का बुझत रहे जे उहे हो ई फेर में बने जे भाई ए मुर्गा के खेला हां ही तो हडिए नहीं खसियो के हमरा बुझाते जे कोनो खसिए के गोड़ी ओड़ी हो पिसावा छोट छोट खन से कइले बड़े बड़े हो गइल बा अभी बेचारू काट कूट के ओकर बाद खींच के कसाहू खइले बड़ी चीमर रहे खींच के कसाहू खइले जब जानी जे सलिया आई घर में से कहलस कि जा ये जीजा जी हम ना जानत रहनी कि तू इहो खा लो ई कहिया से खाए लगनी रुआ गुड भैया ई कहिया से खाए लगनी ओहे जब सलिया जब बतौलस इनका से जे हई है व्यवस्था रहल बेचारा